अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं क़ारी मोहम्मद आबिद, ऑनलाइन कुरान टीचर। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह पाक की तौफ़ीक़ से आज हम रमज़ान शरीफ से पहले अपनी मंज़िल की तरफ रवां दवां हैं और आज हमने आगाज़ किया है पहले सिपारे का। दुआ फरमाइए कि अल्लाह तबारक व तआला हमें कामयाबी अता फ़रमाए। जो मेरे शागिर्द पढ़ते हैं वो भी सुने और समात करें। हमें दुआओं में याद रखना। समात कीजिए किस हदर में, किस अंदाज में, लब्बो लहजे में कुरान पढ़ा जाता है, पढ़ाया जाता है। थोड़ा सा एक क्लिप आपके सामने पेश करना है, रहनुमाई कीजिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर्रहीम, मालिकि यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तक़ीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरतुल बक़रा मदनिय्या। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीह, हुदल लिल मुत्तक़ीन, अल्लज़ीना युमिनूना बिल ग़ैबि व युक़ीमूनस सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून, वल्लज़ीना युमिनूना बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिक व बिल आख़िरति हुम युक़िनून, उलाइका अला हुदम मिर रब्बिहिम व उलाइका हुमुल मुफ़्लिहून। इन्नल्लज़ीना कफ़रू सवाउन अलैहिम अअन्ज़रतहुम अम लम तुन्ज़िरहुम ला युमिनून। ख़तमल्लाहु अला क़ुलूबिहिम व अला समअहिम व अला अब्सारिहिम ग़िशावतुन व लहुम अज़ाबुन अज़ीम। व मिनन नासि मन यक़ूलु आमन्ना बिल्लाहि व बिल यौमिल आख़िर व मा हुम बिमुमिनीन, युख़ादिऊनल्लाह वल्लज़ीना आमनू व मा यख़दऊन इल्ला अनफुसहुम व मा यशऊरून। फ़ी क़ुलूबिहिम मरदुन फ़ज़ादहुमुल्लाहु मरदा व लहुम अज़ाबुन अलीमुम बिमा कानू यक्ज़िबून। व इज़ा क़ील लहुम ला तुफ़सिदू फ़िल अर्दि क़ालू इन्नमा नहनु मुस्लिहून, अला इन्नहुम हुमुल मुफ़सिदून वलाकिन ला यशऊरून। व इज़ा क़ील लहुम आमिनू कमा आमनन नास क़ालू अनुमिनु कमा आमनस सुफ़हा, अला इन्नहुम हुमुस सुफ़हा वलाकिन ला यअलमून। व इज़ा लक़ुल्लज़ीना आमनू क़ालू आमन्ना व इज़ा ख़लौ इला शयातीनिहिम क़ालू इन्ना मअकुम इन्नमा नहनु मुस्तहज़िऊन। अल्लाहु यस्तहज़िउ बिहिम व यमुद्दुहुम फ़ी तुग़यानिहिम यअमहून। उलाइका अल्लज़ीना इश्तरवुद्दलालता बिलहुदा फ़मा रबिहत तिजारतुहुम व मा कानू मुहतदीन। मसलुहुम कमसलिल्लज़ी इस्तवक़द नारन फ़लम्मा अज़ाअत मा हौलहु ज़हबल्लाहु बिनूरिहिम व तरकहुम फ़ी ज़ुलुमातिन ला युबसिरून। सुम्मुन बुक्मुन उम्युन फ़हुम ला यरजिऊन। औ कसय्यिबिन मिनस समाइ फ़ीहि ज़ुलुमातुन व रअदुन व बर्क़ यजअलून असाबिअहुम फ़ी आज़ानिहिम मिनस सवाइक़ हज़रल मौत वल्लाहु मुहीतुन बिल काफ़िरीन। यकादुल बर्क़ु यख़्तफ़ु अबसारहुम कुल्लमा अज़ाअ लहुम मशौ फ़ीहि व इज़ा अज़लम अलैहिम
قاموا ولو شاء الله لذهب بسمعهم وأبصارهم إن الله على كل شيء شهيد إن الله على كل شيء قدير۔ الحمدللہ ثم الحمدللہ 2 رکوع کی میں نے تلاوت کی ہے، آپ کی سماعت کی ہے۔ آگے ہمارا سفر کافی 1 سپارے کی دہرائی ہے آج، اور پھر زور کے بعد 1 سپارہ۔ الحمدللہ اس طرح ہم نے رمضان شریف سے پہلے قرآن پاک مکمل کرنا ہے اللہ پاک کی توفیق سے، اور دعاؤں میں یاد رکھنا کہ اس طریقے کے ساتھ میرے شاگرد جو تعلیم حاصل کرتے ہیں اس انداز میں پڑھیے، اور دنیا اور آخرت اپنی سنواریے۔ دنیا تو ایک فانی ہے، ہم نے چھوڑ کر آخرت کی طرف چلے جانا ہے۔ یا اللہ جو تیرے نام کو، جو تیرے کلام کو آگے شیئر کرے مالک و مولا، اسے اس رمضان شریف کا صدقہ پیارے اللہ کوئی چیز کی تھوڑ نہ آئے، کوئی چیز کی کمی نہ آئے۔ 1-2 منٹ بابا جی نے گفتگو کرنی ہے، اس کے بعد ہم اجازت چاہیں گے۔ ہمیں دعاؤں میں یاد رکھیے، اور قرآن پاک کو مالک و مولا جو بلند کرے، جو ہر مسلمان تک پہنچائے، پیارے اللہ اس رمضان شریف کے پہلے اس کی تمام بیماریاں کو مالک و مولا دفع دور فرما، پیارے اللہ اسے شفاء کاملہ عطا فرما۔ اس رمضان شریف کا صدقہ پوری حضور کی امت کی مالک و مولا بخشش فرما۔ اے پیارے اللہ جو قرآن کے ساتھ محبت کرتے ہیں مالک و مولا، انہیں کوئی شے کی کمی نہ ہو۔ 1 منٹ بابا جی کی گفتگو، اس کے بعد اجازت۔ بابا جی کچھ فرمائیے، قرآن کیسا سنا، کیسا مزہ آیا؟ ماشاءاللہ ماشاءاللہ، قاری عابد صاحب نے قرآن پاک کی تلاوت کی ہے، ماشاءاللہ بہت اچھے واعظ ہے، لفظوں کے پہچان کرائی۔ آپ کو بھی یہ چاہیے قرآن پاک کی تلاوت سن کر دماغ میں لائیں، اسے پڑھے، جیسے آگے شیئر کریں گے ویسے اللہ پاک تجھے اتنا زیادہ اجر دے گا۔ اللہ پاک جو اللہ کے کلام کو آگے شیئر کرتا ہے، اللہ پاک اسے دنیا کی کوئی تکلیف نہیں آنے دیتا، آگے کی تکلیف نہیں آنے دیتا، اسے اپنی رحمت میں جگہ دیتے ہیں۔ آمین یا رب العالمین۔ جزاکم اللہ خیر۔